सिंध असेंबली ठहराव पास करे सिंध हुकूमत के सिफारिश कई है तो वह वफ़ाक़ी हुकूमत से ॻाल्हाए ऐं 16 शहीदन के सितारे जुरत से नवाज़ियो वञे त जीअं नए नसुल के खबर पवे त जमहूरियत जे बहाली लाइ कहिड़ियूं कुर्बानियूं ॾिनियूं वयूं हुयूं। तमाम ॿिनि टिनि माण्हुनि जे करे शहीदन जे करे उनखे तव्हां पीपल्स पार्टी खां छॾे करे असांजे पासे अचो त बहितर आहे। बाबा मरहूम हुनखे चयो त छा तव्हांजे नज़र में 2-3 माण्हू शहीद का अहमियत कोन था रखनि, तंहिंजे करे मुंहिंजो मरण या जीअण इन भुटे ख़ानदान बेनज़ीर भुट्टो साहिब सां आहे। तंहिंजे करे आउं शहीदनि खे सभिनी खे सलाम थो पेश कयां जेके पंहिंजे क़ाइद सां बीठा रहिया। सिंध असेंबली के इजलास में पीपल्स पार्टी के MPA गुलाम कादिर चांडियो पारां पेश कयल MRD तहरीक के शहीदन के भेटा पेश करण वारो ठाराव गडियल तौर ते मंजूर कियो वियो। सिंध असेंबली के इजलास के खिताब कंदे पीपल्स पार्टी के MPA गुलाम कादिर चांडियो चयो त MRD तहरीक में सिंध के बेगुनाह माण्हुनि खे शहीद कियो वियो। अंधाधुंध फायरिंग में 16 ॼणनि खां ज़िंदगियूं खसियूं वयूं। संदसि ॻोठ पुनहल चांडियो मां 50 खां वधीक माण्हुनि खे गिरफ़्तार कयो वियो, जॾहिं त ज़ख़्मी चइनि कलाकनि ताईं तड़पंदा रहिया। न सिर्फ़ ब्लड की जगह असां बंदोबस्त कयूं, दवाउनि जो बंदोबस्त करे जेके ज़ख़्मी आहे उते उहा शयूं पहुचाईंदा रहिया। ऐं हुननि जे किरदार खे सलाम थो कयां त आम सिविलियन माण्हुनि असांजे लाइ ॻाल्हि मशहूरु आहे या जेको चयो वेंदो आहे हालांकि इहो कोन्हे त को सिंध जो माण्हू जॾहिं को ॾाढो थिएसि थो पोइ कंहिंखे मुंहुं कोन थो ॾिए, असांखे मुंहुं ॾियणु बचे थो। तारीख़ असांजी भरी पई आहे। गुलाम कादिर चांडियो चयो सिंध के माण्हुनि पंहिंजे हक़नि लाइ तमामु वॾियूं कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि, न रुॻो मर्द पर औरतुनि बि जाखोड़ कई। सैयद काइम अली शाह, निसार खोड़ो ऐं ॿिया ॾुख जी घड़ीअ में गॾु रहिया। सिंध असेंबली जे इजलास खे ख़िताब कंदे आगा सिराज दुरानी चयो त हू हिन ठहराव जी हिमायत करे थो। हीअ हिकु तारीख़ आहे। गुलाम कादिर चांडियो जे ख़ानदान जी कुर्बानी हिकु वॾी कुर्बानी आहे। MRD तहरीक जा शहीद असांजा हीरो आहिनि। The basic idea was to pay tribute to those heroes जैं डेमोक्रेसी जे लाइ पंहिंजी रत ॾिनी ऐं अहिड़ा घटि वर्कर लीडर मुल्क में पैदा थींदा आहिनि जेके पंहिंजे मुल्क जे लाइ, पंहिंजे सूबे जे लाइ, डेमोक्रेसी जे लाइ पंहिंजी रत कढी ॾेई छॾनि। माण्हू हिते अॼुकल्ह त अलाए छा आहे, तव्हांखे पाण ख़बर आहे कहिड़ा कहिड़ा लीडर आहिनि, अॼु ताईं कंहिं पंहिंजी आङुर बि न कटाई आहे, न को जेल में घणी देरि रही सघे थो। सो मां इन्हनि सभिनी शहदा खे सलाम थो पेश कयां। MPA नुज़हत पठान चयो त बेगुनाह इंसाननि जो रतु कॾहिं बि रायगान नाहे वेंदो। अब्दुल सलाम थईम जे ॻोठ ते हमला कया विया। जेका क़ौम पंहिंजे शहीदनि खे विसारे छॾींदी आहे उहा दरबदर हूंदी आहे। बेगुनाह जो खून कॾहिं रायगान कोन वेंदो आहे। इहा करबला जी सरज़मीन जी हक़ीक़त आहे। ऋण पट में शहीद कयूं। अॼु काइनात जे हर हिकु ज़रो उन शहीदनि जी यादि मल्हाईंदो आहे। अहिड़ी तरह जेके बि बेगुनाह हक़ जे आवाज़ जे लाइ, हक़ जे रस्ते ते हलण जे लाइ पंहिंजे आवाज़ खे बुलंद था कनि, कलम सां, ज़ुबानी या जिस्मानी तौर ते कंहिं बि रूप में, उन्हनि माण्हुनि खे फ़ना करे अचणी कोन्हे। MPA हिना दस्तगीर चयो त हू गुलाम कादिर चांडियो जे पेश कयल ठहराव जी भरपूर हिमायत करे थी। जिन जमहूरियत लाइ सिर ॾिनो उन्हनि खे एज़ाज़ ॾियणु घुरिजे। क़ुर पाक जी तिलावत कंदड़ ॻोठाणनि ते फायरिंग कई वई, जंहिंमें 16 ॻोठाणा शहीद थी विया हुआ। सिंध असेंबली जे इजलास खे ख़िताब कंदे अॻूणे वॾे वज़ीर सैयद काइम अली शाह चयो त हीउ सिंध जी तारीख़ जो अहम ठहराव आहे। शहीद भुट्टो जे जेल दौरान समूरा वर्कर पुरजोश हुआ। कोड़नि लॻण वक़्तु बि कारकुन जियो भुट्टो जा नारा हया। सिर ॾियणु ॾुखियो आहे पर फ़ख़्र सां शहादतूं क़बूल कयूं। पीपल्स पार्टीअ जे क़ाइद खां कारकुननि ताईं कुर्बानियूं ॾिनियूं वयूं। शहीदनि खे सलाम पेश करियां थो। शहीद कारकुननि खे हमेशह यादि रखियो वेंदो। ऐसी कुर्बानी जो पाकिस्तान पीपल्स पार्टी के कायद से लेकर कारकुन तक कुर्बानी दी किसी ने नहीं दी। कोई मिसाल नहीं मिलता। कम से कम मैं अपनी तारीख के सिलसिले में जो छोटी सी जानता हूँ तो किसी ने कुर्बानी दी ऐसी जैसी कुर्बानी पीपल्स पार्टी के कारकुनों ने, पीपल्स पार्टी के लीडर ने, उनके बच्चों ने, उनके ख़ानदान ने। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो फाहीअ ते चढ़णु क़बूल कयो पर आवाम जो कंधु झुकणु न ॾिनो। सूबाई वज़ीर सईद गनी चयो त 1983 में जेका तहरीक हली उन में तमामु पार्टियूं गॾु हुयूं पर MRD तहरीक जो ज़ोर सिंध में वधीक हो। आज हम सुनते हैं ना कि जी सियासी जमातों के खिलाफ कार्रवाइयाँ हो रही हैं तो पता नहीं जलसा नहीं करने दे रहे और पता नहीं और कुछ नहीं करने दे रहे, तो पुलिस घर में घुस गई, ये कुछ हो गया। ये कुछ भी नहीं है अगर आप इसका मवाज़ा करें 1983 की MRD की तहरीक से। पुलिस नाकाम हो गई थी।
फौज को जनरल ज़िया-उल-हक ने सूबा सिंध के इलाकों में भेजा और बहुत बड़ी तादाद में भेजा। फौजी हेलीकॉप्टर इस्तेमाल हुए इस तहरीक को कुचलने के लिए, और जिसके नतीजे में कई हमारे जो सियासी कारकुन थे वो शहीद हुए, बहुत सारे ज़ख्मी हुए और बेपनाह तशद्दुद का निशाना उन कारकुनों को बनाया गया। मैं ये समझता हूँ कि हमें इस बात की बहुत ज़रूरत है। जिस तरह मैंने कहा कि दुनिया भर में तो बहुत लिखा गया, लेकिन आज भी जब हम इस शहर में, इस मुल्क में कहीं जाते हैं तो बहुत सारे हमारे नौजवानों को जो पॉलिटिक्स में हैं, बाकी जो नहीं उनको तो छोड़ दें, जो सियासी अमल का हिस्सा हैं, उन्हें भी नहीं पता कि 1983 की जो तहरीक थी वो थी क्या चीज़। आमर ख़िलाफ़ जदोजहद शुरू कई वई। असांजे किताबनि में बि एमआरडी जे शहीदनि खे शामिल कयो वञे ऐं नए नस्ल खे शहीदनि बाबति आगाही ॾिनी वञे। सईद गनी चयो त जनरल ज़िया-उल-हक सिंध जो दौरो कयो, पर जेको हुन सां सियासी कारकुननि कयो उहो यादि रखियो वेंदो।